छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करा। जय जोहार। कवर्धा जिला जोगी कांग्रेस के कार्यकर्ता मन कबीरधाम जिला के सहसपुर लोहारा म भूपेश सरकार के खिलाफ वादा खिलाफी धरना प्रदर्शन करिन। ए कार्यकर्ता मन के अनुसार चुनाव जीते ले पहिली भूपेश सरकार दारू भट्ठी ल बंद करा के पूरा छत्तीसगढ़ म पूर्ण शराबबंदी करे के वादा अपन चुनावी घोषणा पत्र म करे रहिस। चुनाव जीते के बाद अपन घोषणा पत्र म करे वादा ले सरकार मुकर गे अउ दारू भट्ठी मन म नवा-नवा ब्रांड उपलब्ध करा दिस। सरकार अपन घोषणा पत्र म करे अउ कई ठन वादा ल पूरा नइ कर पाइन। कार्यकर्ता मन कहिन के अगर उंखर मांग पूरा नइ होही, त आगे उमन उग्र आंदोलन करही। सड़क, चौक चौराहा में जो एक्सीडेंट होवत हे, ओखर मुख्य कारण का हे? ओखर मुख्य कारण हे शराब। ये घटना होथे तब तो हमर मन के मुख्य उद्देश्य यही है आज के। हमारे पार्टी के द्वारा, जनता कांग्रेस छत्तीसगढ़ जे के द्वारा प्रदेश भर में जो कांग्रेस सरकार के द्वारा शराबबंदी का जो घोषणा पत्र जारी किया गया था, पूर्ण रूप से शराबबंदी की बात कही गई थी, इस मुद्दे को लेकर आज हम लोग यहाँ पर एक जन आक्रोश रैली के माध्यम से और एक सभा के माध्यम से अपना विरोध दर्ज कराने के लिए उपस्थित हुए हैं। चूँकि पूर्व की सरकार भारतीय जनता पार्टी ने भी 15 साल तक केवल वादा, वादा और वादा ही किया कि शराबबंदी होगी, और उसी प्रकार हमारे छत्तीसगढ़ सरकार जो अभी वर्तमान में बनी है, कांग्रेस सरकार, भूपेश बघेल जी की सरकार ने भी अपने घोषणा पत्र में साफ साफ लिखा था कि सर्वप्रथम हम सरकार में आने के बाद छत्तीसगढ़ में पूर्ण रूप से शराब बंद करेंगे, लेकिन सरकार अपने वादे के खिलाफ जाकर जनता के साथ गलत व्यवहार कर रही है, उन्हें धोखा दे रही है। और इस सभी को याद दिलाने के लिए और इस जन आक्रोश को और वृहद करने के लिए, ताकि उन तक ये बात पहुंच जाए कि छत्तीसगढ़ की जनता अब वो जनता नहीं रही जिसे भोली भाली समझकर ठगने का काम किया जाता रहा है। कांग्रेस सरकार बनी है तो इसी कारण बनी है कि उनके द्वारा जो घोषणा दिया गया है किसानों के लिए, शराबबंदी के लिए, महिलाओं के लिए, सरकारी कर्मचारियों के लिए और अन्य वर्गों के लिए, वो सभी घोषणाओं को अपना पूरा करे और शराबबंदी को लेकर ये हमारा आंदोलन जारी रहेगा। साड़ी आप मन एक कलर के साड़ी काबर पहिने हो? ये हम लोग महिला कमांडो है, इसलिए पहिने। अच्छा, महिला कमांडो आप मन का करथव? हमन ह अइसने घूमथन रात के, मतलब दारू पीथे, तेला समझाए बर। मतलब जेन गलत काम करथे ओला रोके बर आप मन के टीम बनाए गे? जी, जी। तो का आप मन के ये, जेन आप टीम बनाए हो, आप मन दारू बिकना बंद हो गया आपके मन के? नहीं, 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 वो तो और बढ़ते जात। काबर बढ़त जात? अब वो सरकार वैसी है। अच्छा, कहाँ कहाँ बिक रहा है शराब? लोहारा, अब ऐसे कतका बताएंगे, मतलब कितना बताएंगे? तो आपको मतलब प्रशासन के सहयोग मिलथे कि नहीं मिला है शराब? नहीं, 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 नहीं। नहीं? नहीं। का होथे वैसे? और कोई समस्या होथे एखर से? समस्या वा, कई समस्या, दारू से समस्या ही समस्या है। दारू के बाहर समस्या ही समस्या है। महिला मन तो वो अधिक से समस्या भोगत है। तो आप मन रोके बर का करे हो? कहीं शिकायत वगैरह नहीं करो? शिकायत करने जाते हैं, वही आवेदन तो वही रख दिया जाता है। कोई सुनाई नहीं हो रहा। थाना वगैरह में शिकायत? अभी थाना में नहीं गए हैं, मतलब समझा बुझा कर देख रहे हैं। तो संबंधी में थाना वगैरह से आप मन ला सहयोग मिलथे? नहीं, हाँ मिलथे, मतलब रोको रोको ऐसा कह के, लेकिन हम क्या रोकें, थाना ही उसे कुछ नहीं कर रहा है तो। शराबबंदी करे बर कहीं एक आध जगह आप मन के टीम ह कहीं कार्रवाई करे हो? नहीं, ऐसे तो होवत है कई जगह, लेकिन हम लोग नहीं गए हैं।